कितने ये देने पड़ेंगे भाई, जमा घिस लिए, कितने का लाऊं इसका रेता। हम्बे, रेती तो होंगे ये ठीक। 1000 रुपए कह ली नचुंडवा लिया, हैं? पर तो मेरे ससुराली महीने ठाए हांडे था के, और काम कोन्या मन्ने। एक साल हो गया, रोज रोज एक साल में लवाणे पड़े हैं ये। इन तो पत्ता भी कोनी कटता। इतने लाम्बे लाम्बे लफूसड़े आवे हैं, डांगर कोनी खाते। एक भैंस का तो दांत भी पड़ गया। और तू ले रही और बड़ी जबान, इस तै काट लिया करे। इब इन्हें गैल लगे रहूंगा कि रोज तीसरे दिन बदलवाऊं इन्हें। जब ना डांगर राखने बस के, तो टाल कर द्यो, काटूंगी मेरे सुसरे की जेवड़ी सारे की। अरे मेरे ससुराली का इसी मारूंगा ना सब है। काटेगी या काम करते हैं, जोर पड़ रहे, दिखत रहे। तेरा पड़ रहा है, मेरा क्यों पड़ा? मन्ने तो ठा के गेर दिया परोटा। तो मैं तो लग रहा हूँ अपने काम के। लग जा ना, जब इतना लाइट भाज जाएगी, फिर देखूंगी क्या गेला काटेगा। कित जाएगी लाइट, आ जाएगी। कित जाएगी लाइट? इब ना होगी, सांझ नै होगी। इब तू न्यू बता दे, सांझ नै लाइट आई। मेरे ससुराल मरवा दिया ने, कटवा दिया, उन्हें यो है काम करने खातर आई थी। तेरा गूठा कट गया, ये खोबड़े कोना कटते इस तै। ए, क्यों जुल्म कर रहा है? तेरी, ऐसा मारूंगा ना सब है। मार लिया रे, और क्यूकर मारेगा? चल जाओ रे ते। चल जाएंगी। एक वो बोरा ले रखा, वो कमरे में तै लिकड़ता ना। मत ऐसा, मेरे सासू को मारूंगा ना, मेरी आंखां तै परे मर जा। जे परे ने मार दूंगा मैं। शर्म ना आंती। तन्ने आवे सै शर्म, उरे जो नाश करवाना आई थी। न्यू छाती पर मूंग चल जाएगी के? ए ससुराल, तेरा ताली काम तो बस की सै कोन्या। उरा आके सर पर पीटेगी। मत मारे, आग लाते ससुरा के। किसने बोरा कहो थी तू? किसने कहूँ थी? ना, किसने कहो थी? तन्ने ना कहूँ थी बेटी मैं, तन्ने थोड़ी ना कहूँ थी। नाज खाऊं मैं, पागल कोन्या। आई बात समझ में? जोड़े रुक्के मारन लाग रही थी ना, वह एक बोरा कमरे में तै ना लिकड़ती। के करवाओगी मेरे पे? तो मन्ने कहूँ थी बेटी, भैंस्यां का, छानियां का टेम हो। फूक दे ठा के तेरी भैंस्यां ने, अर फूक दे छानी ने। मैं थारे भैंसां का अर छानी का काम करन तैयार हूँ के? ना, ना, तू क्यों करे? काम तो मैं करूंगी। तू तो सर पर बैठ कर नाच। तड़का ही तने बाल्टी में तै मग्गा चाहिए और बड्डा, और सारे जगूड़ तार के सुसरे का मलाई पी के आ ले, गचड़ गचड़ चाहिए रे। जबान किमे घणी लांबी नहीं चालण लगी तेरी, हैं? जे बहू इस घर की हूँ तो खाण ती पड़ोसियां के जाऊंगी के मैं? कैंची लिया और जुबान ना काट दे, बोलण ना दे। बस ना चालता। करी जाएंगी सारे बस ना चालता, ना तो इब ते पहले कुतर दूं है। हाँ। ठीक सै। ये काम करेगी, बहू आले लखण तो सै कोन्या, हैं, ड्रामेबाज। क्या तै? बहू के किसे लखण होया करें? अच्छी तैयार हो रही हूँ, बढ़िया सूट पहन रही हूँ, अच्छा साज सिंगार कर रखा है। दुनिया की पल्ली दराती ठाकर खेत में जा ली। दुनिया की बहू तो ना सासू ससुरा का धक्के मार के भी घरां राज करावे हैं। हाँ, तम सो ना घर में। यो काम करेगी के? करवा देगी। मेरी बात इन लक्षणा, मेरी जब बुराई करे ना, मेरे मुंह पर करया कर, आगे पाछे तो नहीं। तमन्ने डर लगे के? तमन्ने डर लगे के? ना, तू इतनी ऊंची बोलण लग रही। हालण दे छोरे ने, ये बात है। तू क्या करेगी छोरे का? के बात, फेर सींग फंसा खड़े हो गए सब लोग? इसने ना कही है, इसने ना कही है। दो चार और धर बाबू। जा बेटा, तू भीतर ने। जा, जा बेटा भीतर ने, मैं हूँ। तो भिनोण क्यों ही ढूंढ न उजाड़न पर तुल रही सै तू? नास की खान मैं हूँ। नास की खान तेरी। मैं चली जाएंगी आड़े इस घर ने छोड़ के। कटवा दे मेरी सुसरी ने, सारा काम ठीक हो जाएगा। हाँ, तो कर दो ना यो काम है। यो काम है। सल्फास की गोली दे दो, ओम नाम सत्य हो जा। आपे खा लेगी, नुए रहेगा, इत किसे की देने की जरूरत तेरे बरगे लोग जी का मिल जा ना, उनके न्यू फट्टे जाम होया करे, ठीक है? खुट्टा मजबूत कोना, टूटे होड़ मिल गया। हाँ, बता दी रे, मेरे ऊपर तमा तोड़ा तो क्या होगा? भाई, तू उसने किमे कह नहीं सकता, हैं? अरे वो तड़के तड़के लाग जा मेरे पाछे, के इतना भी हक कोनी मेरा? मन्ने कोनी बेरा भाई माँ, तू लेके आई थी उसने, मेरी और उसकी तो बनती नहीं। और चाह भी खुद बना बना पीवां हां। तमने और किमे काम तो सै नहीं भाई माँ, तू उस गेल लड़ी जा और वा तेरे गेल लड़ी जागी, मर म्हारी आ रही है। रे मैं लड़ती कोन्या, मन्ने तो बातें कही थी। अरे यो के कह है? अगर मेरी उसकी बनती कोन्या, यो के मतलब होया? धणी बीर की तो बननी चाहिए, न्यू घर वासे थोड़ी ना बस्या करें। अरे मैं तो चाहे किम्मे कह लूँ, मैं तो बड्डी हूँ। थारा मेल मिलाप तो होणा चाहिए। अच्छे बावळे हैं, किस किस ने समझावेगी हेमलता? तेरी माँ के ना मेरे नाम का रोणा पड़ रहा है, अर आच्छी बात नहीं है ये। अर मैं न्यू कहूँ, सवेरे पहले काम पर जाऊँ ना मैं, आराम तै चले जाण दिया करो। थारी तो न्यू ए लागी रहवै है 24 घंटे। मेरा कोई जिक्रा ए कोन था, मेरी गेल्या बात भी कोन थी। तेरी माँ की, तेरे बाबू के आपस में लड़ाई होण लाग री थी, उसमें मेरे ती घाट बात कहण लाग री थी वा। अर मैं न्यू कहूँ, तीन जणे सां आपां घर में, रीना, 24 घंटे क्या साक्षी कोनी, तो साबत दिन खराब जाए मेरा। तू ये बात तेरी माँ ने समझा लिया कर ने, तू ए कोनी क्यां जोगा, जब तू हो ने तो तेरी माँ सांस पाट जाएगी। अच्छा, मैं माँ ने जाके मैं समझाऊंगा। तो कौन समझावेगा? मेरी समझाई तो वा लागती कोन्या। देख। ना, तू नू कहंदा हो कि मेरे माँ बाबू की समझाई लागेगी, तो मेरे माँ बाबू ने बुला दूंगी मैं आड़े, जब तू नहीं सुनेगा तो मेरी। क्या तेरे छोटी छोटी बातां ने बढ़ाण लाग रही है, बात भी है, के बात सै बताइए। अरे बात क्या तो कोनी, मेरे ती लाग री कहण वा, खा खा कर नू होती जावे है, काम का हाथ कोनी लांती। कौन करे है? तेरी माँ पर ढंग से चाल्या तो जांता कोनी। यो झाड़ू पोछा कोई बाहर के आगे करके जा है के? लत्ते कपड़े कौन धो के जा है? तो रीना, मैं न्यू कहूँ, घर में रह के ना काम तो करने पड़े हैं। हाँ, तो करूँ हूँ मैं, मैं अपने हाँ, तो मान गया मैं, करे है तू। तो तेरी माँ नू क्यों कहे, काम कोन कर दिया? टपा दे खोल के डांगरां ने, कोनी हो मेरे पे डांगरां का, कदे मेरी माँ ने भी कोनी करवाया मेरे पे। तो ये एक बात बता, चार चार भैंस बांध रहे हैं आप। हाँ, तो क्यों बांध रहे हो भाई? ये तो तू नू कहता तीन माणस सां घर में, चार चार भैंस का काम के? बेचै दूध तेरी माँ, घी बेचै तेरी माँ, रपिये घाले तेरी माँ, मन्ने या तो कर रखी है। मैं न्यू कहूँ, एक तो फालतू ना बोले, घर में तू भी रहवे है, ठीक सै? तो रहूं हूँ तो आधा किलो दूध पी लेंदी होंगी साबत दिन में, मोल ले लूंगी मैं तो मेरा, और मोल के रुपये भी मेरे घर के ले लूंगी। मिल बांट करके ना काम कर लिया कर, मेरे ते बैग दे दे, जाण दे। समझा दे तेरी माँ ने, अच्छी बात नहीं होगी, मैं पहले बताऊं हूँ, जब तू ही नहीं सुनेगा ना, तेरे ब्याही आ रही हूँ, फिर मजबूरी में मन्ने मेरे घर के बीच में लेने पड़ेंगे। अरे बुला ले, बुला ले तू तेरे घर के ने बुला ले, तेरे पे किमे होंदा हो ना, वो करवा ले, फालतू की बकवास करण लाग री। तू भी मन्ने सुनाण लग गया, हैं? तो के करूँ, रोज का काम हो रहा थारा। तो तेरी माँ ने ना बोलता तू, रोज का काम हो रहा है। इब उन्ने काढ दूंगी घर तै। मैं लिकड़ जाऊं फिर घर तै? ब्याह तै आके सारा घर परिवार छोड़कर तेरे भरोसे आड़े आ रही हूँ, और तू भी इस तरह की बात करण लाग रहा है। अब फिर नू कह देंगे, पीहर में फोन कर करके बतावे हैं, तम ना सुनोगे तो किससे बतावांगे? लिकड़ गया बस, पर मैं भी ना ओटूं। अड़े नू सुणनी कोनी, माँ बाप मेरे भी जीवे हैं, भाई मेरे भी सै, इब फोन करके बताऊंगी। खा लिया ना, खा लिया। सुणा के? ओहो, अरे सुणा के? माखी लड़ गई। अरे माखी लड़ गई तो छाता छिड़ गया। देखिए जी ये। ना। अरे ले। मन्ने भी खा ले ना। अरे ले, ले। मेरी सासू की ले ना। क्या हो गया बाबू? और धोती, अरे माखी लड़ गई, डट जा। और धोती वाला की डट जा, पाड़ा का। लड़ गी, पायां पे भी लड़ गी। मेरो लड़ुआ हुआ, तन्ने भी बुढ़ापा में शहद खाणा जरूरी था ये। लड़ गी। और खा दिया। मरवाओगा तू, आप तो मरेगा बाबू। काट, काट। ले कर दिया, काट, उठ ले। और डट जा। ऐसी औलाद बहुत पैदा हो रही है। ये भगवान। अरे निकल जा बाहर का भाई, खा गई ना माखी। ये तो भाई, क्यों भाग लिया था, बड़ी गिर रहा। ये भगवान। धोती ने गेर दे, बच जाएगा ना तो सुझा दे सब। ले, कड़े पड़ गई। लड़ लिखी तो ये धोती ने। मर पड़ा ना, बता दे। आजकल आप वीडियो तो सारी देख लो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। ना, छत्ते में बड़ के तेरा दूध सूखा था उस शहद बिना, हैं? हाँ बेटा, नू देख किसी की सूज गई आँख। कहीं तो नहीं सूज गई सै। हाँ, ठटा बाबू, प्याज मसलण दे। तन्ने भी होता शहद खाए बिना फिजिकल पढ़ना था तन्ने शहद। अरे कड़े शहद थी, होका बना थारा दोस्त सुक्के लिकड़े ला खातर गया था। और मन्ने की बराड़े माला लाग रहा सै। क्यों बकवास कर डट जा, आँख में घेर दिया प्याज। रीछ बरगी नीत हो रही तेरी भी। अरे डॉक्टर ने बुलाए दो, मेरे तो बालू कीड़ी भी लड़ जा ना, वा भी रिएक्शन कर जा सर। और ये तो मेरा माखी लड़ी सर। आ सस्ता रगड़ दे, बाल पाड़ करे सारे पिंडिया की तरह। इब तन्ने बालां की भी सोच हो रही है। हाँ, भी लड़ रही है, एक तो देख। ओहो, सब सूझ गया भाई। फोन कर दे डॉक्टर धोरै। अरे यार, मैं तन्ने सोचा मेरे खातर सावित्री सै। अरे, या तो सुरपंखा लिकड़ी रै। सावित्री यमराज तो लड़गी थी। अपनी जान बचाण के खातर के मना दिखा कर आगे। हाँ? न्यू ही सात चक्कर काटे थे आके सारे के। ओहो, न्यू, अक मैं मर जा तन्ने बचा लूं। तेरे लड़ जा ना, मैं तन्ने जमा एक माखी कोन लड़न दी, काढ के ल्याऊं जमा उड़ते। ओहो। डट जा बाबू, बोलण ताई बे। क्यों नहीं बोला भाई? अरे लुगाई है ना, पहला आदमी के लिए सती हो जांदी और गेली फूक देंदे। इसी इसी लुगाई होई सै। या देख मेरी सुसरी चश्मे आली, अरे चार आँख होया बसी, मन्ने कोनी बचाण पाई रे। अरे तेरी माँ तो छोड़ के आ गई थी, तू भी छोड़ के आ गया रे मन्ने। अरे तेरे माँ के चार झोटी काट दी मन्ने। एक तो मेरा भी लड़की जब जाए रोए। तेरा तो लड़ी तो कोने बेरा लाग जा, माखी कुत्ता लड़या करे। हैं? एक नूना लाग रहा सै भाण का भाई, एक नूना लाग रहा सै, नू कोने डॉक्टर ने बुला दियो। हैं? मरे बस लागणी इकट्ठे करोगे रे। रुक जा बाबू। कितना ना मरा तू इन बेरड़ा के लड़न ते, अर सत्ते के लड़न ते। ले, हाय, लड़ता रही है, सच्चे तो फिर? घणी सोई आ गई। देखिए, लील पड़ गया। करिए रे अपने बाबू खातर फोन रे, सच्ची में देख, सोई आ गई इसका तो। बीड़ा का कौन बीड़ा है? हेलो, राम राम डॉक्टर साहब। अरे राम राम करण नू का दिन आज तावड़ा रुक जा सा। बाबू, सुन लेण दे। ले, तू कह दे, ले। मेरा जीन भी तेरी सा। अरे भाई, मेरा हार्ट अटैक होण हो रहा, तावड़ा आ जा। अरे हाँ, कह दे। किन वाला बोलूँ हूँ? आज साइड दे माखी लड़गी मेरा बाबू का है। पाड़वा माल की। खिन्नू वाला बोलूँ सूं, खिन्नू का छोरा कोनी बोला है। खिन्नू वाला बोलूँ सूं, इस समय भी शर्म आओ सी ने। आए। हाँ। सुखाया ही लत्ते? सुखाया ही। ये रे, छोरे के लत्ते भी ना धोए। ये म्हारे तो ना धोया करती, कोई बात ना। यो छोरा तो रोज जावा है ड्यूटी पे, इसके तो धोए धाए होने चाहिए। अर लुगाई है ना, अपने आदमी के लत्त्या नै इसी सुथरी तरिया राखे हैं, प्रेस करी कराई, ओढ़्या पहरा सुथरा लागे। तेरी ये शोभा है, म्हारी कोन्या। अच्छा, इब शोभा की बात आई तो तेरा आदमी, और जब छोरे के कान भरने हो, जद मेरा बेटा। वाह, अच्छी बात कही माँ, धो ले तू, तेरा के जाम्या होड़ कोन्या। ये करे है तू लड़न की बात, समझ गई? बहू आया पाछे है ना, बहू की जिम्मेवारी हो है, अब छोरे का सारा काम करे, समझ गई? ये मन्ने ना सिखावे। और बहू खातर सासरे आला की कोई जिम्मेवारी कोनी होती। ये तो के ना करते हम, न्यू तो बता दे, अब तेरे ते यो चीज ना मिलती, इस चीज की तू न दीदी है, तू साची आत्मा है तो बता दे, अपनी छाती पा धर कर ना। भेदभाव करे जा 24 घंटे, काना फूसी करे जा। मेरा दूसरी बहू कोन्या, अगर मैं भेदभाव करूंगी। तू तो एक कन देख कर राजी कोनी, दो होए तो कड़ा पार पड़न देवे तू, मेरे पा ना टिकण दे रही तू। तू अपने दिमाग ते लगा ना या बात है, अगर मैं एक सूं ढंग ते रहूं, हैं? मैं देखो, दूसरा बटवानिया ना, चटवानिया मैं ढंग ते रहूं हूं। और रही बात लड़ाई की, जब लड़ाई बुझानी है ना, तो मन्ने टोका ही ना है तू लत्ते खातर, तू धोए लेवे, इतना मेरे गेला जबान लड़ावे। तो बात तो या है ना। हाँ तो फिर? बात तो लत्ते जे अपनी मुट्ठी में रखेगी ना, तो काम भी तू ही करेगी। तो मुट्ठी में हम कित लेकर जावां? मेरी तो सुनता है कोने वो। वो तो न्यू कहे, "मेरी माँ, मेरी माँ, मेरा बाबू।" उसकी तो बहू सुने कोने मैं। तेरे में इतनी अक्कल भी कोन्या। अक एक आदमी काबू में ना आंता तेरे। अच्छा? हैं? काबू में तो तन्ने कर रख्या। मेरे काबू में कड़ाण दे दी मैं के शेवड़ा दो रसवा ले आई उसने। करे रख्या तन्ने घाट बात की, मैंने कि मैं तो, मैं ना करूं फिर। ये बात सुने, मत ना ये इसी इसी बात करया कर। बसा ले घर अपना। समझ गई कि मैं ना धरया एड़े तेड़े मैं, तेरा बेटा, तेरा बेटा। अरे बेटा तो यो मेरा ही रहेगा, तेरा तो लोग रहेगा, और अपने लोग की सेवा पानी करया करे। अगत में जो वो होगी, तू बोलिए। संस्कार सीख तो ना रखे अगली ने। संस्कार आए का रोला हो है, के बेरा इसकी माँ भी ये चलत्तर करती हो, माँ पे बेटी जाया करे। सुना है, एक आधी बार मेरी भी सुन लिया करे। तेरी ही सुनी जाऊं मैं तो, सब दिन हो जा है। के सुन ली तने मेरी? ये रोज के रोज जो सींग फंसाओ ना तेरी माँ, अच्छी बात कोना है। नू बैठे तो काम कोन चाले है। तो हद कर राखी तन तो भाई। अच्छा, इबी मन्ने हद कर राखी है, मन्ने के कह दिया इब? कोई किमी कोना करदा इस घर में, जो भी किमी करूँ ना वो मैं करण लाग रहा हूँ। तू कोनी करदा, तेरी माँ करे है, और तेरी माँ करवावे है तेरे पे। अरे कोई किमी कोना करवांदा, बताण लाग रहा मैं। तो समाधान मैं बताण लाग रही। तू किमी कह आवे है तो मेरी माँ मेरे धोरै आके बैठ जाए, तेरी बहू ने समझा ले। या तो बात है, या बात तो तेरी माँ ने कहूँ थी मैं। ये तो मैं काना फूसी करण की जो गंदी आदत है ना, या तेरी माँ की जावे कोनी। और ये जो काना फूसी करण वाली होया करे ना, ये घर ना उजाड़या करे। मैं न्यू कहूँ, मैं वाही बात कहण लाग रहा हूँ, काम पर ध्यान हट गया, मेरा सारा ध्यान घर के में पड़ा रहा है। जो बात तन्ने कही है वो माँ के बताओगी, और फिर जो बात माँ ने कही है वो आके तू बताओ है। तो किसने बताऊं मैं? तो दोनों तेरी माँ का धोरै तो लोग भी सै, वो भी उससे की सुन ले है, तो तन्ने भी बता दिया है। मेरे तो देख सुन लेगी, मन्ने गेल रख लिया करो, मन्ने दिखाई जाया करो कौन किसने के कहे है। शर्म आंदी है कोन्या? आवे मन्ने शर्म। एक काम कर, मेरी पार कोनी पड़ा इस घर में, न्यू कर न्यारा हो जा, ना तो तेरी माँ मन्ने देख कर राजी और ना मैं तेरी माँ ने देख कर राजी। के बोलण लाग रही तू ये? और किस गेल न्यारा हो जाऊं मैं? इकलौता हूँ मेरे माँ बाप का, और औलाद माँ बाप का बुढ़ापा का सहारा होया करे है। अर इसा टाइम पर तू उनका साथ छोड़ने की कहण लाग रही है। न्यारा कोनी हूँ मैं। तो बूढ़े हो गए के तेरे माँ बाप? जिस दिन बूढ़े हो जाएंगे ना वे, जबान लिकड़नी बंद हो जाएगी तेरी माँ की। एक हाथ लाम्बी चालै है। कहूँ, तेरी इब्बे लिकड़न लाग रही है। हाँ, तो फिर मैं के बूढ़ी हुई हूँ? तो फालतू बकवास नहीं करा करे अनिला। देश न्यारा हो के बस रहा है, ठीक सै। जो इकलौते हो ना, वे भी न्यारे हो के ढूंढ बसा रहे हैं। अर मैं न्यू कहूँ, पूरी जिंदगी माँ बाप गेला ना कटे, मेरी गेला काटनी पड़ेगी। जीवन साथी गेला पूरा सफर कटेगा जिंदगी का यो। हाँ, तो अपना तो शुरू भी कोनी होया है, इब्बे पहली तू न्यू कह तेरी माँ ने छोड़ दे। हाँ, तो शुरू होने ना दे रही ना तेरी माँ, ये चाहती है कोनी। मेरे रीना, तन्ने अच्छे ढाल समझाऊँ, एक काम कर, जब तन्ने रहना है ना, तो इस घर में शांति ते रह, ठीक सै? रहना मन्ने तेरी गेला, पर न्यारा होकर रहना, इस घर में कोनी रहना, सीधी सी बात है। सीधी बात है ना, तो ठा के अपना बोरिया बिस्तरा चली जा तू। मैं चली जाऊं? मेरी गेला चाल तू भी, बाहर रहवांगे, नौकरी करन लाग रहा, बता तन्ने क्यां की जरूरत है? अच्छा, इस टाइम पे मैं अपने माँ बाप ने छोड़ के चला जाऊं? के सारे माँ बाप, माँ बाप की रट लगा रहा है? मैं अपने माँ बाप ने छोड़ के कोनी आ रही, तेरे पे कोनी छोड़े जांदे, मैं भी तो आ रही हूँ तेरे खातर छोड़ के ने। फालतू बकवास नहीं करया करे हैं, आधी आने मैं सारी बात तो ना सुनी जाऊँ थारी ने। तो तेरी माँ की गलती कित ना लगती? कोन्या होंदी, तू सिर पर चढ़ी रह है, बहू है इस घर की। और तू पीसोगे मन्ने? मुट्ठी में रखने की सोच रही मेरी माँ ने जमा। तेरी माँ मन्ने मुट्ठी में करने की कोशिश करन लाग रही है रे। उन बहुआं में तो कोनी मैं, जो न्यूए काबू में आ जाऊंगी, पायां की जूती बन के रह जाऊंगी। अरे मेरी माँ का बुखार चढ़ रहा था पाछला हफ्ता में। डोंडरेबाज है तेरी माँ, चढ़ रहा था बुखार। बाबू ते रोटी घाल के देने जोगी कोनी हुई तू। नहीं ना, वो भूखा मरन लाग रहा, मैं खुद घाल के दे के आया। ससुरे के धोरै मैं जाऊंगी रोटी लेके ने, हैं? इसा यो तेरा बाप सै, न्यू भी कोनी, कम से कम रोटी तो आप तो लेके ना खा सके हो। बता दी इधर ते, तन्ने कोई किमे नहीं कहंदा है, रहना तो आराम ते रह ले, ना तो फिर जा सके। ठीक सै तो, न्यू करिए, सार लिए तेरी माँ ते, बहुत बार कह ली तन्ने मेरे ते ये बात, बार बार बेइज्जती बर्दाश्त कोनी करूँ मैं। अरे तू जा ने। हाँ तो इब गई बैग ठा के ने, जा ने। बकवास करी जाएगी 24 घंटे। तू भी देख, इब दिखाऊंगी तमाशा। जैब दुखी होगी, खंगोल दूं इसमें। खंगोल दिए, मैं अपना कर लूंगी, रहने दे, उठ ले तू, भूंडा लागे। अरे मैं निचड़वा दूंगा, तू फिर वो बहू तै कहवेगी, वा भांडे टोंदे हांडे सै, अर कोई डाल जूत बजाऊं मैं। तो फिर के बात होगी जब, या तो कर्मां में लिख दी, अर या तो भुगतनी पड़ेगी। मैं तो कितना उसने काम की कहती ना। अर तो ठीक सै, तन्ने घर बसाणा बसा ले, पर डट जाएगी ना, जांदी रहेगी उरे ते। जानती रहेगी तो जानती रहेगी। बहाने चाहिए और किमे ना। मन्ने तो बतेरी तोते की तरियां समझा ली, न्यू थोड़ी ना होया करे। और लिकड़ेगा पानी में तो यो कड़ै लाग रहा है इसने निचोड़न, एक बाल्टी और भरनी पड़ेगी। यो पाट ज्यागा, खिंगाल तो दिया, इसमें तो और के लिकड़ेगा? तो एक बाल्टी में कोनी दूं ये, दोबारा फिर काढ़ने पड़ेंगे। जाए तो कहूँ हूँ उठ ले। देख, छोरे धोरै एक ड्रेस भी कोनी रह रही, काल भी है ना, वो मैली ए पहर के गया है। अरे जो लुगाई अपने खसम की ए कोन्या होगी, वो म्हारी होगी के? हैं? तो जिस कहूँ तेरे पर बने उतना कर लिया करे, ना मशीन में धो लिया कर। अरे ना चलाणा आंती ओ मशीन, मन्ने कोन्या आंती चलाणी। रह लेगा इब एकला। बसा दिए तेरे छोरे का ढूंढ तू, ठीक सै? ये बात होगी बेटा, डट जा, कित जा है? इन्हें नाश करवा रखा है मेरे ढूंढ का। मन्ने के कह दी? आज तो तमाशे करने हैं तन्ने। तेरी माँ ने खंडा रखे हुए तमाशे। तन्ने तमाशे करने हैं, वे लागी तू करने। दिखण लाग रहा है सबकी। ना फिर बैग ठा के जाण का के मतलब सै? जाऊंगी मैं तो, कोनी रहूं मैं तो इस ढूंढ में। बावली है तेरे के? तो कते भी ना रहूं रे। अरे तो बेटा तन्ने इस तपैत से दिया, कोना बोलेगी तेरे साथ बात। अरे बाबू, बायत की बात है, कोनी न्यू कह न्यारा हो जा। हाँ, ओ न्यारा, देश होया न्यारा, तेरा बाप के होया ना होगा अपने भाई ते। मेरे लत्ते मेरी माँ धोण लाग री इब भी। तो क्यों हो गया, जाम ना रखा तू, हैं? तो बेटा म्हारा यो एक छोरा सै, यो भी म्हारे ते न्यारा होगा, किसी आडी बात तो जाण दे ना बाबू। बाबू, आडी बात या करे मेरी माँ, ठीक सै? ना बोलेगी आज पाछे तेरे तो कह तो दी। 10 बै कह ली ये बात। मना ले बेटा। माँ, इस तरह घर ना बसाया करे, जाण दे इसने। हाँ तो ठीक सै, तेरी माँ बसा देगी ना ढूंढ, या चाली मैं। तो मेरी बात सुने। ए, बेटा डांट ले। म्हारा दुख सै ना, हम न्यारे रह लेंगे। तो कड़े चली जाएगी भाई, माँ न्यारे हो के ना? अरे भाई सुन, घर बसाणा हो ना, हाँ। तो हम तो अपनी दो रोटी न्यारी पो लेंगे, तुम बसा लो। कोई बात कोनी मुकेश, देख न्यू आपने कितने दिन होए, इबे पहली सर पे बैठण लागी या। कोई बात ना, उसके मन की कर दे जब, के बात होगी बेटा? मैं न्यू चाहूँ, राड़ तो बाड़ बढ़ी यार, मैं कोई गलत बात ना कहती उसने। तो मामा, ये बात इसने भी सोचनी चाहिए, बिना काम की नई नई बातां ठा ठा के ले आवे यार। तो जा, तू मना ले, जा। जा रहे भाई, माँ, जाण दे। देख लिया। अरे इनका घर दोनों एक से हो गए। माँ, इसने रख लेंगे। भाई, बेवकूफ की बात ना होया करे। तो 10 दिन के भीतर उल्टी घाल देंगे, देख लिए बापू तू। घाल ली, उरे गाम के कहेगा? कोनी माना यो छोरा। दोनों एक से हो गए। अब तू चला जा, तू देख ले, हाथ पा जोड़। मेरी मानना थी, बहन मान लिया। दिखे सै वा मानण आली। अच्छा काम लाग गया यो, न्यू बता दे तू, मैं किमे ना कहती रे। तो लागता तो कोन्या, मन्ने भी बेरा सै, फिर करूं के? बता कौन से कुआं में पड़ूं? मैं तो हमेशा न्यू सोचूं, लड़ाई ना हो, लड़ाई ना हो, एक आधी बात काम बाबत तो बेशक कह दूं। तो जिद्दे तेरे ते कहूँ हूँ स्याणी, तेरे पर बणै उतना कर लिया कर, इनकी बातां में आग लागण दे। रुक जा। मुकेश रे, ए बेटा। ए मंजू। हाँ माँ। न्यू क्यूकर बैठी एकली तू? नमस्ते माँ। नमस्ते तो ले ली बेटी, लै यो बैग भी मन्ने दे दे, पर तू एकली न्यू क्यूकर? माँ, बताई तो थी सांझ ने, अक भाई आओगा छोड़न ने, पर माँ, मेरे भाई ने किमे काम हो गया था जरूरी, और फिर बस में बिठा दी। बेटी, भाई ने तो काम हो गया था, तू फोन ना करदे, मैं हरीश ने खंदा दूं है। ना माँ, इसने भी काम रह जा है, मखा क्यों दुखी करे। बेटी, काम तो रह जा है, पर नदान डासर सै, एकली अच्छी ना लागती। कोई डांगल हो ना गेल्या, जब कोई बात कोनी होया करे। कम तै कम आड़े आके फोन कर दे, अड्डे पर तै ले आवां है तने। माँ, तने बेरा अड्डा के दूर सै, याड़े रोड पे तो बस रुके है, आड़े रुकवा ली थी मैंने। बेटी, चार लुगाई देखे, बात बण्या करे। ए, फलाणे की बहू, काल ब्याह हुआ था, अर आज देख एकली आण लाग रही है चाली। शोभा ना देती बेटी ये बात। आ जा पर। और माँ, ठीक सै तू? मैं तो कत्ती ठीक सूं बेटी, रीब घणी ठीक होगी मेरी बहू ने देख के ने। आ जा। माँ, माँ ए। अरे आड़े है माँ तै, न्यू कित मुँह ठा रहा है। हाय माँ। हाँ बेटा। तेरी बोड़िया तै बात हुई थी के? क्यां तै, जी ना लाग रहा? माँ जी के, वो मेरा साला फोन ना मिलता। साले का फोन तेरे धोरै ना मिले बेटा, बहू ने मेरे तै बात करी थी। उसने आणा था फिर आज। बेटा, वा कोनी आई, इब न्यू कहती माई, कब तो मैं 2-3 दिन डट आऊँ। मन्ने न्यू कह दिया, बेटी, 2-3 दिन के, तू हफ्ता को और डट आ बेशक तै। या के बात हुई माँ, मेरे तै पूछ तो ले और एक बारी। क्यां तै? मेरा पाणी घाल माँ, मन्ने जाणा पड़ेगा, मैं ल्याऊं जाके ने। मन्ने उस तै न्यू कह दी, हफ्ता को और डट आ बेटी, इब तू चाल पड़ लेण उसने। तो आड़े काम दुखी होई रह बर माँ, ल्याऊंगा मैं तो, मेरे पे कोनी देखी जांदी एकली काम करदी। बेटा, मेरी चिंता मत ना करे। अर मैं जब थारा ब्याह ना होया था, जब भी तो काम करया करती, आज के न्यारा काम हो गया? तो फिर माई, वा काम करण खातर ल्या रखी है, थारी सेवा नहीं करां तो फिर के फायदा है? बेटा, मत ना चिंता करे। अरे इसा है, न्यू करे, मैं तेरा पाणी पात घाल दूं, जब न्यू है तो तू भीतर तै लत्ते लिया अपने। ल्याऊं, ल्या। 2 दिन घरां के गई, देखिए क्या हाल बना रख्या कमरे का। सो के अर न्यू का न्यू उठ के चल्या गया बाहर, गुदड़े की ना ठा। माँ, तन्ने कती आई ए कोनी है तू? सरप्राइज दूं थी मैं तन्ने। मन्ने के बेरा, अर माँ ने भी मेरा साथ दिया, इस तै बड़ी और के बात होगी? तड़के का फोन करण लाग रहा हूँ मैं। तो फोन जब तै ना ठाया ने, मखा एकदम तो जाके उसके स्यामी खड़ी होंगी, देखूंगी के रिएक्शन रहेगा उसका। रिएक्शन के? तन्ने तो मन खुश कर दिया मेरा। मन खुश करण ती ए तो बिना बताए आई हूँ। मैं तो टेंशन हो रही थी कि वहाँ जाऊंगा लेण खातर, वहाँ डांटेंगे, 1-2 दिन और टप जाएगा। फिर ससुराल में जमाई तो डट्या ए करे, और नया नया ना डांटे, पुराना हो ना कौन डांट्या करे। सुणै सै के? कड़ गई? बेरा है ना भाई, घर नै टिकै ए कोन्या। मन्ने तो गिण गिण के दिन काटे हैं बावली, अरे मेरा तो जी ए कोन लाग रहा था। बाबू आ गया। तो बाबू को अपना कमरा में आवे सीधा। तू पागल है के? बकवास ना करया कर, टाइम होया करे यो भी एक। प्यार करण का कोई टाइम कोनी होया करे। ओहो, बालक आ गए थे के? मन्ने तो बेरा ए ना था भाई। मैं एक भैंस देख के आया सूं, और ऊपर इतना में कौन तेरा डब्बी डाला आला। हाँ। और भाई, उस तै बात करिए, ठीक सी ठैगी भैंस, और उस तै फोन करके न कह दे, मेरा बाबू भैंस ले आवै सै। कहूँ बाबू? हाँ, ठीक सै भाई। ठीक सै। मेरा तो बाबू आ जाएगा एकदम। फिर आवाज तो लगाना, सुनता होगा ना, तू सदा ये काम करिए। तेरी गलती है या। मेरी गलती है? किसे ने कोनी बेरा था तू आज आओगी, बता के आनी चाहिए तन्ने। हे भगवान, गजब का आदमी है। गलती भी मेरी ए बतावै, प्यार करण का टाइम दिखदा कोन्या। असल में ये सरप्राइज ए महंगा पड़ गया मेरे ते। कित बड़ रहा था तू कमरे में, क्या करण गया था? अरे तू करे मर रही थी, कै रुक्के मारे, कड़ै सै, कड़ै सै। मैं तो डांगरां धोरै जा रही थी, और कित जा थी मैं? मैं तो शर्म और आई सै, भीतर बालक थे। फिर बालक थे, तन्ने न्यू बेरा ही बालकां का कमरा है, तो फिर भी क्या करण जा था तू? तो मन्ने के बेरा सै, बालक आ रहे सैं। माँ! क्या हो गया है? के बात बेटी? ठीक सै बेटी? किसा घर बासट होया मेरा। वो होंदे गिट्टी में गूठा दे दो ये। सुन, आड़ै खड़ी खड़ी पहले आ बेटी, आ जा। चल। भीतर बैठ। ए, के होया फिर, ये बता। बाबू, इब न्यू बता दे, रोऊं ना तो के करूं मैं? करम फोड़ दिए तुमने मेरे। ए, किमे होया भी तो होगा, रोई रोई जागी, किमे बताओ भी की बेटी। मन्ने बताई, उस पर पड़ गया तेरा असर है। कितनी बार कहा करती, आज छोरी आखिर में आ गई। पहले वा इतनी बिलांट की जीभ काढी रहा करती, मेरा छोरा, मेरा छोरा। ब्याह तो के साथ कै दिन होए हैं ब्याह ने, वा इब अपना रंग दिखागी। लुचड़ी रांड वा, उसमें शर्म नहीं आती? अरे क्यों जबान मार? बाबू, सही कहा करती मेरी माँ, ठीक। छोरी का घर बस लेन दे। तू डट जा, बता दी है तेरे ती। और इब ती तो गया नहीं, इब जाकर ना उसकी चुटिया ने कहता तू पाड़ दे, ना मैं पाड़ूंगी। अरे घर में भांडे होंगे तो खुड़केंगे वो, ठीक है? भांडे खुड़केंगे। खुड़कदे कोनी बाबू, उड़ै तो फूटण लाग रहे वे भांडे। ठीक सै, धक्के मार के काढ दिया तेरी छोरी उनने। ए बेटी, इसा घर कोई भी कोना जिसमें छोटी मोटी लड़ाई ना होंदी। क्यों? अरे रे यार, थारे तो ठीक रहो है, मेरा भाई इतना बोलता किमे। बाबू देख, छोटा मुंह और बड़ी बात हो जाएगी। बाबू, आज ती मेरे ती ना कही थमने किमे, और बहुत बड़ी बात है बाबू, धक्के मार के काढी है या। न्यू क्यूकर धक्के मार सके, आखिर ब्याह रखी है, उस घर में हक कोनी के इसका? ए बेटी, फोन करके पूछ लेंगे, कोई फोन करके के पूछ लेगा बाबू, मेरे किमे जात जमाते कोनी के? अरे इसी बात है, वो बुड्ढी ने तो कही है, कही आज उसके छोरे ने भी कह दी, उसकी हिम्मत क्यूकर होगी? नहीं पां पां धर के पाड़ दूं रंडी ने, सोचे के है वा? बेटी, मैं जा आऊंगा, तू चिंता ना करे, पानी पी और बेटी रोटी बनाए। उड़ै जाके भी माँ होण की मेर में टूटेगा मेरा बाबू तो। मेरी बात सुन ले, दो राह हैं, कै तो सीधे हो जाएंगे और ना सीधे करने में नाम है, बता दिए। तू करवा दी नाश घर का, ना हो तो, ठीक सै। अच्छा। राह की बात तो बोल सके है बाबू, या पागल थोड़ी ना है, रोंदी आई है, जिसकै लागे वो ए जाणे है बाबू। ते बेटी, मैं कहूँ मैं जा आऊंगा। बाबू, मन्ने तो इसा लागे है, माँ ही गलत गई इस घर में। किते कुआं जोड़ देख लूं है ना, और डूब के ना मर जाऊं है, जब मैं ठीक रहूं है। क्यों मर जाए, तेरा घर सै, और क्यों मर जा तू कुएं में? मरेंगे वे जो तन्ने दुखी करे हैं। ए बेटी, या है बात सै ना, तन्ने दोबारा ब्याह दूंगा। मैं तो थक लिया रोज कहानी सुन सुन के, आज न्यू सै, आज न्यू सै। किसी बात करण लाग रहे बाबू, गां भैंस थोड़ी हूँ, आज इस खूंटे पर तो खोल दी और उस पर बांध दी। जो समाधान है वो एक कर दो ना तम। फिर बेटी ठीक कहे तेरा बाबू, इब के मत राह गोंडा काटेगा। तो यो राह गोंडा कोन्या माँ, मन्ने न्यारा कर दो। बटेऊ ठीक सै, वो बस माँ की सिखाई में आया रहे है, न्यारे रवांगे ना, सुख तै रह लेंगे हम। ठीक सै वो। हाँ। फिर मैं चले जाऊंगा, न्यारे अपने बर्तन धरवा देंगे तेरे। अब बस न्यू ए कहना, एकलौता हूँ, कल मेरे माँ बाप का के होगा? तू लिकड़, मैं काट दी झोला लेकर ना। बूढ़ी बाढ़ी खा लेंगे बना के, हमने कोई मतलब कोनी उनते, ठीक सै? बाबू, बात सरे घाल का, उड़ जाके ना, मेरी छोरी तो न्यारी रहेगी, कोनी रहो थारे में। तू चिंता ना करे, मैं आप चले जाऊंगा, ठीक सै? और के? फिर है ना, बात ने ढीली ना छोड़े। आज चले। तत्ते लोह पे मारे थोड़ा। अरे धीरज धर ले, सारे काम करवा धीरज धर ना बाबू, काल किसने देख्या? जा तू इब्बे, वे तन्ने सोचेंगे, अक बैठ के चुप, अगला अभी उत्ता कोनी। ठीक सै तो बेटी, मैं जा सूं, ये छोरी रोटी खुआ दिए, ठीक सै? हाँ, मैं खवा दूंगी रोटी, पर तू जा। चिंता ना कर बेटी, हम तेरे गैल सां, तू क्यां ने खाई? क्यों टेंशन करे है? माँ रही, बाबू रहा, तेरा भाई रहा। तू तो भाग आली सै भाभी, जो इसी सासू मिल रही है। मेरी आली ने देखे ना, एक दिन भी कोनी रह जा उस ढूंढ में। हाँ, सही। कोई बात ना बेटी, कोई बात ना, सब ठीक होवेगा, भगवान पर भरोसा रख। ठीक सै माँ। मेरी छोरी का घर बसण दोगे, कोनी बसण दोगे? क्यों हंगाई करो हो? तो तम एक बार न्यू तो बता दो, मेरे बाबू की गलती के है? मेरी छोरी की गलती सै? मेरी छोरी मार के घर नै घाल दी। मार के? रोंदी गई सै मेरी बेटी। तो वो रोंती गई है जी, पाँच आंगली ना लाई है किसे ने भी, समझ गए? मारण की तो बात छोड़ दो, हम कदे उसके स्यामी ऊंचा भी कोना बोले। हाँ, हमने शाम ने न्याय का बात करी है उसते। ये वीडियो देख ले लो, देखियो किस तरह सिर पर चढ़ी रहे है मेरी माँ के। बाबू ठीक कह मुकेश, देखिए, ये स्यामी बोल रहा है वीडियो में तो। या के वीडियो दिखाओ सो भाई, या छोरी बोल रहा है ना, या तू बना ली, और इसकी माँ बोल रहा है ना, वा वीडियो बनाई कोन्या, फिर कसूर न्यू कह सै तेरी छोरी का सै। हमने जी वीडियो बनाने की जरूरत कोन्या, थारी छोरी पर काम कोनी होता, ठीक है? अरे के बहू होई, ब्याह होया पाछे जिसकी माँ ने अपने हाथां ते अपने बेटे के लत्ते धोने हो, उसकी रोटी पोणी हो, वो टिप्पन दे के न नौकरी पर भेजणा हो, के बहू होई जी वा, हैं? और फिर म्हारी ये गलती काढो हो, अक म्हारी का मारे। मेरा क्या सुगे रह चौधरण, मेरी बेटी काम कोनी करदी ना, तो मेरी छोरी न्यारा कर दे, वो आप कर लेगी अपना काम। ठीक। बाबू। चौधरी साहब। तू या बात क्यों कह है? यो ना घर का मामला है, तू क्यों इतनी उम्र भर है बता? वीडियो देख ली, इतना जी भीतर तसल्ली नहीं होण लाग रही। भाई, कोनी तसल्ली होंदी भाई, छोरी का बाप सूं मैं। कोई बात कोनी चौधरी बाबू जी, आप भी सुन लो फिर, मैं न्यारा ना हूँ, मेरे माँ बाबू के लिए रहूंगा मैं। राखो बेटा, तुम अपनी ने। रुक जा। डट जा बेटा, बात करां हां ना। चौधरी साहब, मैं तो न्यू कहूँ सूं, न्यारे हो के दुनिया बस रही सै। आप अपने बेटे की मेर ल्योगे, मैं मेरी बेटी की मेर ल्यूँगा, इनका घर बस लेण दो। कोई बात कोनी चौधरी साहब, हम भी तो चुप बैठे सुणन लाग रहे हां ना, न्यूए सुणां अक बालकां का घर बस जा। अर पहला बाप देख्या इसा जो आके न्यू कह, मेरी बेटी नै न्यारा कर दो। अर किस तै? जिसका के एक छोरा हो। छोरा चौधरी, तेरे भी एक सै, जिस दिन तेरे सिर पर बाजेगी ना, उस दिन पूछूंगा। हमने तो दो टूक खाणे हैं, इब म्हारे चालण सै, अपनी बणा खा लेंगे, बाकी तेरी छोरी का घर बसा चौधरी। बेटा, हो जाएंगे न्यारा, कोई बात कोनी, लियाइए जाके। अर हम के तेरे तै दूर हां? न्यू कहा करां, आंगलियां तै नहूं थोड़ी ना दूर हो हैं। जै इसकी छोरी न्यू राजी है ना, तो एक बार न्यू राख के देख ले। तो माता, हम तो न्यू कहो थे, हम किते ना जांते, हम आड़े रहवांगे। कोई बात कोनी बेटा, घर बसता हो ना तो आदमी नै जाणा चाहिए। ठीक सै चौधरी, घाल दी छोरे नै मैं। घणा गलत होण लाग रहा मौसा मौसी गेल्यां। सारी गलती रीना की है। कसूते ढाळ रोण लाग रहे थे, हाथ जोड़े थे जमा। अच्छा, या तो फिर घणी गलत बात है रीना की। और तो और, मुकेश ने वीडियो दिखाई है मेरे ती। रीना जमा स्यामी बोले थी, वीडियो में भी देखी है मन्ने। स्यामी बोले थी रीना? हाँ। फिर माँ इतनी स्याद्दी क्यों बरै उसकी? माँ ए तो काम खराब करवा रही है। जै माँ समझावै ना, या छोरी घर बसा ले अपना आराम तै। बेरा ना, रोवै तो इतनी भूंडी ढाळ थी माँ आली, साच्ची घर तै कूट कै नै काढ दी या। किमे कोनी कूट राख्या। उनका घर ने हाथी के दांत दिखाण के कुछ और हैं और खाण के कुछ और। ये तो आप ही ने करणा पड़ेगा। ए बेटी, क्या करण लाग रही है यो? हाय बेटी। ए बेटी। माँ। हाँ बेटा। के बात होगी? बेटा, बहू ने कोया करते लेकिन। आ बेटा, के इसे दिन तै पैदा करे थे तम मन्ने? फिर माँ ठीक कह है, भतेरे वृद्धाश्रम है, क्यों तेरी बिरान माटी करवावे है? रह लो जाके दोनों जणे। अरे बेटा, वा तो पराई जाई, तू तो मेरा पैदा करया होया, तू भी ये बोल बोल रहा है के? खड़े हो ले, खड़े हो। ए बेटी। उठ ले। ए, आसां कोनी मेरी, ए, क्यों बड़ हाँ, संग ने किते ना हड पाट रहा तेरा। खड़े हो। ए, कित जाऊंगा ए मैं? किते जा म्हारे लेखे। ए, जूती तो हमने के ठेका ले रखा तेरा? खड़े हो। ए, जूती तो पहर लेण दे। क्या तै? जूती तन्ने कमाई की ले रखी है? हाँ बेटा, इसी दशा करेगा के म्हारी? बेटा, तै तो जन्म दिया सै, तेरे तै ओड़ जोड़ करया सै, पढ़ाया लिखाया सै, या दुर्गति क्यों करा रहा है? देश करा है अपने बालकां खातर। कर दिया। जिबे तक हूँ बाबू, उरे थारी दुर्गति होगी। अपना वृद्धाश्रम में चले जाओ, उड़ै थारी सेवा बाज जाएगी दाऊं। सरकार ने जो सुविधा दे रखी है ना, उनका लाभ ठा बाबू, ना तो सारे वृद्धाश्रम बंद हो जाएंगे। कोई ना जा, जाओ थाम उड़ै ही। इन्ने बरग्यां खातर खोल रखे हैं वे। बेटा, तेरे तै या उम्मीद ना थी। अरे, इसने तो न्यू सोच लिया, दूसरे घर तै आ री थी, तू भी ये हरकत करेगा के? माँ। बेटा, तू देख के संभाल। बाबू, न्यारे हो के दुनिया बस रही है, हम भी न्यारे होके बस जावां, कोई बात कोनी। बेटा, बराबर के तै न्यारा होता सुथरा लाग्या करे, माँ बाप तै। और किस तै न्यारा करवाओगी तू? और मेरे तै न्यारा करवाओगी? माँ बाप तै होगा न्यारा। ए बेटी, हाथ जोड़ूं सूं। कोई दिन की मूर्ति सां बेटी, ए हमने रह लेण दे आड़ै। न्यू बता बेटी, किमे गलती है म्हारी? इतने प्यार तै रहा करती। मेरे पे ना हांडा जांदा तेरा आगा आगा। बहू यो कर ले, यो कर ले, क्या तै नौकरानी लाग रही हूँ मैं आड़ै? ना, इस घर की बहू है बेटी तू, हम कद नौकरानी बतावां हां तन्ने? इब मैं इनकी और नहीं सुन सकती, इब फैसला कर ले, चाहे तो ये रहोगे ना मैं ठाऊं झोला। चल स्याणे। तू ना ठावे। म्हारे बाबू। काढ। क्यों झाड़ा म्हारे बाबू? बेटा, मेरी जूती तो पहर लियो। जूती उड़ै नहीं दे देंगे, आजा बाबू तू। ले तेरी जूती। देख, किसा टाइम आ गया, अपनी औलाद क्यूकर धक्के देण लाग रही। और तू कित गेल गेल हो रहा है? इब बस में टांका हो गया क्या इन्ना? भीतरा नै हो ले। ठीक है। चल बेटा। सुख तो गेट बंद कर जा था, कुत्ते बड़ जा। इन तै बड्डे भी कुत्ते होंगे को। माँ, बाबू, तम आड़ै न्यू किस तरह? बेटी, न्यू बताण आए हां अक हम तेरे भाई भाभी ने घर तै काढ दिए, अर तन्ने फेटणा हो तो आश्रम में आ जाइए, हम आश्रम में जावां हां। बेटी। घर तै काढ दिए? हाँ बेटी। हाँ। बोली बेटी, बूढ़े आदमी के काम आड़ै? मेरे पे कोन्या होंदा रोटी टुक्का। क्यों? तो कित्ते खाओ, कित्ते और जाओ। कौन करेगा? हैं? के मारे बेटी देख, चप्पल टूट गई, राह में गेर आई। यो दुर्गति माँ, इस बुढ़ापे में। क्या करां बेटी, जिसा टाइम आ जा, उसा बिताणा पड़े है। नू क्यों करो, बेशरम भी ना बोले किमे, ओड़ तो ओड़ कर दिया वो। बेटी, वो के बोल रहा है? वो तो नू बोल्या, माँ बाबू, थम आड़े तै चले जाओ, मन्ने भी मेरा घर बसाणा सै। बेटी, तू चिंता ना करे, न्यारे हो के तो घर बस रहे सै, बसा लेगा अपना घर। तो बाबू, किते आश्रम उश्रम में जाण की जरूरत ना है, पड़े रहण दे उनने। थारी बेटी जीवै है इबे, मेरे धोरै रहियो तम आड़े, मैं करूंगी सेवा थारी। हाँ भाई, उरे किस तरह रहवांगे? जद मेरे माँ बाबू उरे नहीं रहंदे, तो ये उरे किस तरह रह जाएंगे? बावली बात करण लाग री। देखो, मेरे भाई ने ना धक्के मार के घर तै काढ दिए। इब नू बताओ, ये और कित जावेंगे, हैं? बुढ़ापे में बालक ए सेवा करया करें। मेरा भाई तो इसा, वो भाभी ना। अरे रुक जा री ना, इन सारी बातां का बेरा मन्ने भी। इब तू नू बता, मन्ने देख, मन्ने अपने माँ बाबू छोड़ राखे हैं तेरे खातर, और तू भी नू ए कह्या करदी कि मन्ने अपने माँ बाबू छोड़ दिए मेरे खातर, तो इन्ने भीतर क्यां तै पाड़े है? दोनों का हिसाब बराबर हो रहा है ना अपना। जाण दे न जड़ै जा हैं, इसमें आपां के कर सकां हां। किसी बात करण लाग रहे हो? नू दर दर की ठोकर खाण ती कोनी छोड़ सकती मेरे माँ बाबू ने, जन्म दिया इनने मेरे ती। अरे सारे के नुए चाल है, मन्ने भी तो छोड़ राखे हैं, मेरे माँ बाप ने भी तो जन्म दे राख्या था। हाँ तो कोई बात कोनी, तम भी थारे माँ बाबू ने बुला ल्यो, कट्ठे रह लांगे। यो कोई मतलब थोड़ी ना है, कितने दिन हो गया आपां न्यारे होया ने, ये तू नू है तेरे माँ बाबू ने बुला ले, जद तेरे माँ बाबू आ गए तो हैं। बेटी, करया तो मन्ने भी गलत। देखो माँ जी, बुरा मानने वाली बात ना है, मन्ने मेरे घर के भी छोड़ राखे हैं, अर इसने तम छोड़ राखे हो, तो अपना और कोई ठिकाना टोह ल्यो, वो सही रहेगा। किते कोनी जाण दूं मैं। बेटा, ठीक है मेरी बेटी, कित जावांगे बुढ़ापे में। अरे घणी बड्डी गलती थी जो मैं इसने मेरे ले लेके और उकसाया करती तेरी माँ के प्रति। ये बेरा पाट गया। अरे मैं कहा करता छोरियां घर बस लेण दे, एक छोरा सै उनके भी, अरे परिवार बंध्या रहण दे। सारी बिघन की जड़ तू सै, तन्ने इसके माँ बाप के न्यारे करवाए। तो म्हारे ना सोचे भी ना, मेरा घर है यो, अगर तन्ने मेरे धोरै रहना है तो इन्ने काढ, और ना तो तू भी इनके गेल चली जा। बेटा, हाथ जोड़ के माफी मांगां, तू भी अपने माँ बाप ने आड़े राख, खुश रहो तुम बेटा। बहुत बड़ी गलती हो रही है हमारे पे, मेरे पे भी, मेरी बेटी पे भी। ना माँ जी, तम सोच लो, या तो तम तेरी बेटी ने गेले ले जाओ, और मैं मेरे माँ बाप धोरै चला जाऊँ। किसी बात करण लाग रहे हो? मैं बड़ण ने जगह कोनी किते, मेरी बेटी ने कड़ै ले जावांगे? और बड्डे स्याणे सही ए कह्या करें, जब आप पे बीते ना, जद बेरा लागे है, अक उस चोट का एहसास किसा हो है। जब खुद के माँ बाप के ऊपर पड़ी आज, तो मेरे समझ में आई, अक मन्ने के कर राख्या है। मन्ने भी तो वो ही काम कर राख्या जो आज भाभी ने कर दिया। भाभी ने तम धक्के मार के ने काढ दिए, हम उनने एकल्यां ने छोड़ आए। सुनो, मैं उन तै गलती मान लूंगी, मेरा आज एहसास होया है, मैंने गलती नहीं, बहुत बड़ा पाप करया है, और मन्ने बेरा है, बहुत बड़ा दिल है उनका, माफ भी कर देंगे, बालक नहीं हम उनके। और मेरी भाभी ने तो मैं बताऊंगी। हाँ, ले रीना, मैं आ गई। आड़े बता ले, तू के बतावेगी मन्ने? माँ, बाबू, भाभी, अच्छा ना करया तन्ने मेरे माँ बाबू गेल्या। क्यां तै? मन्ने तो अच्छा ना करया, तन्ने तो बहुत बढ़िया करया ना। माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे माँ। आज एहसास होया मन्ने, जब मेरे खुद के माँ बाबू पे बीती, औलाद तै दूर होण का दुख के हो है। यो काम हमने यो तक एहसास दुआण खातर करया था बेबे। मतलब? खुद पे लागे जब बेरा पटै है रीना, कि अपना का दर्द के होवे है। इसती समझाने का कोई फायदा कोन्या, मन्ने तो आज भी कोनी लगता इसके किमे समझ में आई है। ना, ना, इसी बात कोनी शाणा, मेरे दाऊं समझ में आ गई। अरे माँ बाबू की दाऊं सेवा करूंगी मैं, कोई लड़ाई झगड़ा ना करूं, अपना घर बढ़िया ढाल बसाऊंगी। हम तो बेटी कदे नाराज होए कोन्या, हम तो पहले भी तेरी गेल्या खड़े थे अर आज भी तेरी गेल्या हां। न्यू कह्या करें, आंगलियां तै नहूं दूर ना होया करते। कित्ते रह लियो, बहू बेटे तो म्हारे रहोगे। ना माँ, बहुत शर्मिंदा हूँ मैं, अर थारी गेल्या ही रवांगे। तो दूर क्यों तो मांग ले कम से कम, शर्मिंदा है तो। अच्छा ना बस। सोदरन, मन्ने भी माफ कर दो, किते न किते इसमें मेरा हाथ था, अक मैं छोरी ने सिखाए गई, मेर ले गई, अर या नौबत आ गई। जब मैं ना कहूँ तो यो दिन देखण ना, ना आवे। मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ आप सब ते। सारा हाथ था, किते न किते क्यों बोल रहा सै? बिघन की जड़ तो तू ही थी, यो तो चोखा अर समझदार था, हमने मिलजुल के यो अपना पलंग रख्या। हैं? हाँ। तू भी गेल आया था? मैं भी गेल सूं, मैं रोंदा कोन्या, मैं तो जमा ठीक सूं। पर म्हारा बाबू बीमार कोनी हो रहा था, ये तो मैंने कही थी इसते। भाई। बाबू तो एक्टिंग कर रहा था, देख्या मेरे बाबू तो फिल्मां के एक्टर ने भी फेल कर गया। और ये तो घर घर की कहानी है, जो म्हारी गेल्या होई है, तम भी संभल के रहो। मेन बात या है भाई, जो न्यू कहा करे है ना, ये सारे न्यारे हो के घर बस रहे हैं और न्यारे हो के समाज बन रहा है। इस बात ने थोड़ा भुला के ना एक साथ रह के देखो, और भी ज्यादा मजा आओगा। और पीहर में माँ ने कदे भी बेटी का नहीं बोलना चाहिए। हाँ, जायज बात पे बोलो, लेकिन हर बात में हुमरा नहीं भरनी चाहिए। झूठी है कि साची है, या तो बात की तह तै जाओ, या फिर बीच में अपनी टांग ना अड़ाओ। उन माया जाण की हमने तो जरूरत है कोन्या। ये बार बार फोन करे हैं, 10 मिनट में, 5 मिनट में, के बनाया? बना दिया, के रांध्या है, इब के ले आई सै, सूट ले आई सै अक ना ले आई, वो काम करने बंद कर दो रे। तो मैं तमने कहूँ, वीडियो किसी लागी, प्यारी लागी हो तो कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। 30 मिनट और आगे हम भी कर सकां। हाँ, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।